ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म राष्ट्रीयकृत वनोपज ला छोड़ के दूसर लघु वनोपज बर परिवहन अनुज्ञा पत्र लेके अनिवार्यता ला खत्म करके निर्णय ले गे हे। भाजपा के जनसंवाद कार्यक्रम म सांसद सरोज पांडेय अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह केंद्र सरकार के उपलब्धि गिनइन। अउ भारत चीन सीमा के गलवान घाटी म होय झड़प म शहीद होवइया 20 जवान म छत्तीसगढ़ के एक झिन जवान घलो शहीद। मुख्यमंत्री ह शहीद जवान मन ला दिन श्रद्धांजलि। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म राष्ट्रीयकृत वनोपज ला छोड़ के दूसर लघु वनोपज बर परिवहन अनुज्ञा पत्र लेके अनिवार्यता ला खत्म करे के निर्णय ले गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास कार्यालय म आज वन विभाग के आयोजित बैठका म वन्य प्राणी मन के उपचार बर दू ठिन अत्याधुनिक अउ सर्व सुविधायुक्त अस्पताल विकसित करे के संगरा मैदानी अमला म नियंत्रण बर वन विभाग डहार ले मोबाइल ऐप तैयार करे के घलो निर्णय ले गे हे। अइसने हाथी मन के सतत निगरानी बर जम्मो प्रभावित मंडल ले 10-10 लोगन मन के टीम बनाए के निर्देश दिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए महीना के 21 तारीख के अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बेरा म देश ला संबोधित करहिन। ओकर ए संबोधन बिहनिया 6:30 बजे ले दूरदर्शन अउ दीगर डिजिटल मंच म देखे जा सकही। प्रधानमंत्री के संबोधन के बाद नई दिल्ली के मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान डहार ले बिहनिया 7 बजे ले 7 बज के 35 मिनट तक योग क्रिया के प्रदर्शन करे जाही। एखर बाद बिहनिया 8 बजे तक योग विशेषज्ञ मन के संगरा चर्चा होही। ए बछर कोरोना संक्रमण के सेती प्रमुख ध्यान ए बात म दे जावत हे कि लोगन मन घर में अपन परिवारजन संग योग करय। प्रसार भारती ह ए महीना के 11 तारीख ले अपन डीडी भारती चैनल म रोज बिहनिया 8 बजे ले 8:30 बजे तक योग के कार्यक्रम शुरू करे हे। आयुष मंत्रालय ह माई लाइफ माई योग शीर्षक ले वीडियो ब्लॉगिंग प्रतियोगिता घलो शुरू करे हे, जेमा भाग लेवइया मन ले अपन योग क्रिया के वीडियो क्लिप भेजे ला पड़ही। आकाशवाणी ले गोठबात म मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थान के निदेशक ईश्वर बासव रेड्डी ह कोरोना संक्रमण के बेरा म तनाव मुक्त जीवन जिए बर योग के महत्ता ऊपर प्रकाश डालही। ओमन किहिन कि योग ले शारीरिक अउ मानसिक स्वास्थ्य अच्छा रहिथे अउ ओकर प्रतिरक्षण क्षमता घलो बाढ़थे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व वाले केंद्र सरकार के दूसरइया कार्यकाल के एक बछर पूरा होए म भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़ इकाई डहार ले प्रदेश भर म वीडियो कॉन्फ्रेंसिंग सभा करे जात हे। आज चौथइया दिन म रायपुर के कुशाभाऊ ठाकरे स्मृति परिसर म राखे गे जनसंवाद कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय महामंत्री अउ राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह कोरबा जिला के भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ला संबोधित करिन। ए बेरा म ओमन किहिन कि केंद्र सरकार के निर्णय अउ योजना ले समाज के आखिरी मनखे के विकास होवत हे। केंद्र सरकार ह राष्ट्रीय अखंडता, स्वाभिमान अउ सामाजिक समानता के अवधारणा ला मजबूत करत हे। ए कार्यक्रम म जशपुर जिला के भाजपा कार्यकर्ता ला संबोधित करत प्रदेश विधानसभा के नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म केंद्र सरकार ह स्वर्णिम भारत के निर्माण डहार आगू बढ़त हे। केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण मंत्रालय ह किहिन हे कि कोरोना वायरस ले संक्रमित कई झिन लोगन ह एकर लक्षण ला छिपावत हे अउ इलाज ले कतरावत हे, जेखर ले ए महामारी ले निपटना मुश्किल होवत हे। मंत्रालय ह किहिन कि अफवाह अउ भ्रमित करइया जानकारी के सेती कोरोना संक्रमण ले बचाव म रुकावट आत हे। पर्याप्त जानकारी नइ होय के सेती रोग के डर अउ गुमराह करइया जानकारी के कारण संक्रमित लोगन मन ला उकर परिवार, क्वारंटीन होय लोगन, डॉक्टर, नर्स, दूसर चिकित्सा कर्मी, प्रवासी मजदूर अउ संक्रमण मुक्त होय लोगन मन ला सामाजिक लांछन के सामना करे बर पड़त हे। स्वास्थ्य मंत्रालय ह यह सुझाव दे हे कि एहतियात के बावजूद यदि कोई मनखे ह कोरोना वायरस संक्रमित रोगी के संपर्क म आथे, त ए ओकर गलती नो हे। एखरे सेती ओकर साथ कोनो प्रकार के भेदभाव नइ रखना चाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोती। भारत चीन सीमा के गलवान घाटी म सोमवार के रतिहा होए झड़प म एक कर्नल के संघरा 20 जवान शहीद होगे। शहीद जवान म छत्तीसगढ़ के कांकेर जिला के एक झिन युवक घलो शामिल हे। चारामा ब्लॉक के कुर्रूटोला ग्राम पंचायत के आश्रित गांव गिधाली के रहवइया जवान गणेश कुंजाम ह बछर 2011 ले सेना म शामिल रिहीन। एक महीना पहिली इंखर तैनाती भारत चीन सीमा म होय रिहीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह लद्दाख के गलवान घाटी म चीन के सैनिक मन के संघरा झड़प म शहीद होय जवान मन ल श्रद्धांजलि अर्पित करे हे। ओमन किहीन कि हम सब ल अपन बहादुर जवान मन उपर गरब हे। देश के एकता अउ अखंडता के रक्षा बर जम्मो देश एकजुट हे। ओमन छत्तीसगढ़ के शहीद जवान गणेश कुंजाम के परिजन मन के प्रति अपन शोक संवेदना प्रकट करीन हे। राज्य सरकार ह प्रदेश म फसल अउ पशु मन ल सुरक्षित राखे बर अवइया 19 जून ले रोका छेका संकल्प अभियान के शुरुआत करही। अभियान के पहली दिन पशुपालक मन ले अपन तीर तखार के वातावरण अउ शहर ल साफ सुथरा अउ दुर्घटना मुक्त राखे बर संकल्प पत्र भरवाए जाही। संगे संग लोगन मन ल खुला म पशु के चरई म रोक लगाए अउ रद्दा म घूमत मवेशी मन ल सुरक्षित राखे बर जागरूक करे जाही। ये अभियान 30 जून तक चलही। प्रदेश म चलत स्पंदन अभियान म आज बिलासपुर म पुलिस महानिरीक्षक दीपांशु काबरा ह छत्तीसगढ़ सशस्त्र बल के जवान मन के समस्या सुनिन। ए बेरा ओमन किहीन कि कोनो भी कर्मी ला अपन परेशानी ला अपन भीतर नी रखना चाही अउ ओमन ला प्रयास करना चाही कि दूसर मन ला एकर बारे में बताए, तभी हल निकलही। छत्तीसगढ़ पुलिस ह जवान मन के मानसिक तनाव ले बचाए बर परामर्श सत्र, संगीत अउ योग थेरेपी के व्यवस्था करे बर स्पंदन अभियान के शुरुआत करे हे। रायगढ़ जिला के धरमगढ़ जयगढ़ वन मंडल म हाथी के मौत के मामला म पांच झिन लोगन मन के खिलाफ कार्रवाई करे गे हे। इस संबंध म प्रधान मुख्य वन संरक्षक राकेश चतुर्वेदी ह बतइन कि गेरसा गांव म बिजली करंट के चपेट म आए ले काली एक झिन हाथी के मौत होगे रिहीस। जांच के बाद बिजली के अवैध कनेक्शन लगइया दू झिन किसान अउ साक्ष्य मिटाए के आरोप म बिजली विभाग के सब इंजीनियर के संघरा दू झिन अउ कर्मी मन के खिलाफ मामला पंजीबद्ध करे गे हे। खबर के मुताबिक, प्रदेश म पाछू एक हफ्ता के दौरान आने-आने घटना म पांच हाथी के मौत होय रिहीस। सूरजपुर अउ बलरामपुर म तीन मादा हाथी के मौत होय रिहीस। उहें, धमतरी जिला के गंगरेल डुबान क्षेत्र म हाथी के लइका के दलदल में फंसे ले मौत होय रिहीस। कोंडागांव जिला के फरसगांव म मृत्युभोज के बाद 20 झिन ग्रामीण के बीमार होय के खबर मिले हे। जानबा के मुताबिक, ग्राम पंचायत पावड़ा के तीर म पाछू दिन म एक महिला के मौत होय रिहीस। रीति रिवाज के अनुसार मृतका के परिवारजन ह गांव म मृत्युभोज के आयोजन करे रिहीस। बताया जात हे कि बासी खाना खाए के बाद करीबन 20 झिन ग्रामीण मन ला उल्टी दस्त के शिकायत रिहीस। सूचना मिलतेच स्वास्थ्य विभाग डहार ले शिविर लगा के उल्टी दस्त ले प्रभावित लोगन मन के इलाज करे जात हे। राज्य सरकार ह प्रदेश के राशन कार्डधारी गरीब परिवार मन ला जून महीना म 1 किलो निशुल्क अरहर दाल दे के निर्णय ले हे। एखर बर आवंटन जारी कर दे गे हे। खाद्य विभाग डहार ले जारी आदेश के अनुसार अनुसूचित विकासखंड अउ माड़ा क्षेत्र म 5 रुपया प्रति किलो के दर ले 1 किलो चना दे जात हे। उहें, 1 किलो अरहर दाल निशुल्क दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म राष्ट्रीयकृत वनोपज ला छोड़ के दूसर लघु वनोपज बर परिवहन अनुज्ञा पत्र लेके अनिवार्यता ला खत्म करे के निर्णय ले गे हे। भाजपा के जनसंवाद कार्यक्रम म सांसद सरोज पांडेय अउ नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह केंद्र सरकार के उपलब्धि गिनइन। अउ भारत चीन सीमा के गलवान घाटी म होय झड़प म शहीद होवइया 20 जवान म छत्तीसगढ़ के एक झिन जवान घलो शहीद। मुख्यमंत्री शहीद जवान मन ला दिन श्रद्धांजलि। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।